आज थे इतना तावळा क्यूकर आ गया? आज बाद में मैं ए टेम ही आया करूंगा। ए टेम? बा हमें मैडम आई है नी, बा मने पढ़ाया करेगी। ओहो, आ ई कोई उम्र है के पढ़ने की थारी? साची साची कह द्यो नी कि मैं मैडम कन जाऊं हूँ। मने तो पहली ध्यान हो के बा सेरी मैडम जादू करे बिना रवे ही कोनी। के जादू कर दियो? ओ जादू नहीं तो के है? मेरी खातिर तो थे इतनी जल्दी आया ही कोनी। जदूं बा मैडम हमें आई है नी, जदूं तू मेरे सागे कूचणी करण लाग री है। बा मैडम गाम को भलो करण आई है। अब रहण द्यो, गाम को भलो करण आई है, जिको तो मैं जाणू नी के भलो करण आई है। के जाणे तू? ज्यादा ना बोल, चुप रह जा। मने तो पहला ही ध्यान हो, बा की ना की करेगी, जदी तो थे मने रोळा करण लाग गया। जाओ, थे थारी मैडम कने जाओ, जाओ थे थारी मैडम कने। हे बावली, तू तो रूस गई। बा मैडम है नी, गाम को भलो करण आई है, कोई बुरो करण कोनी आई नी। मैं जाऊं बेटा, तू भी जा सके है, हैं? तू तो बावली होगी जमाई। सजनी तू है म्हारी सजनी, थारे बिन ना जीऊं एक पल म्हारी सजनी। सजनी तू है म्हारी सजनी, तू ही है, तू है म्हारे काळजे री कोर, तू है म्हारे काळजे री कोर, तू है म्हारे काळजे री कोर, तू है म्हारे काळजे री कोर। मन री, थारे बिन कटे ना एक पल म्हारी सजनी। है दिल रो तू चैन खुशी मन री, तू ही है, तू है म्हारे काळजे री कोर, तू है म्हारे काळजे री कोर, तू है म्हारे काळजे री कोर, तू है म्हारे काळजे री कोर। थासूं सजना सांसां री सरगम आ गावे हरदम, थारे बिन ना लागे सजना मोरा जिया। थारे हिवड़े सूं प्रीत है लगाई, म्हारे मनड़े माही तू ही तू समाई। थारे हिवड़े सूं प्रीत है लगाई, तू ही है, तू है म्हारे काळजे री कोर, तू है म्हारे काळजे री कोर, तू है म्हारे काळजे री कोर, तू है म्हारे काळजे री कोर। राम राम। आ गया सारा लोग? आज थां लोगां को कक्षा में पहलो दिन है, तो मैं सबसूं पहली थां लोगां ने के करणो है और के नहीं करणो है, वे बातां सिखाऊंगी। पहली बात आ, तो काल सूं ताऊ ओ हुक्को और कली लेर पाठशाला में कोनी आया करे। म्हारी बात मानो तो यो हुक्को, बीड़ी, नशो, पतो सब छोड़ दो। छोड़ दिया ल्यो। ये आपणे शरीर वास्ते बहुत हानिकारक है। समझ में आ गयो सबां ने? मैडम जी, राम राम। राम राम है। राम राम काशी, आओ, बैठो। तो दूसरी बात आ, अब सूं हर रोज मैं आपने पांच आख सिखाऊंगी। किसा किसा मैडम जी? तो देखो बोर्ड कानी और मेरे सागे सागे बोलियो। क मानी कबूतर। क मानी कबूतर है। ख मानी खरगोश। ख मानी खरगोश है। ग मानी गमला। ग मानी गमला। मैडम जी। हाँ। क मानी कबूतर हो गयो। और ख मानी खरगोश हो गयो। जे मैडम जी, ग मानी गधो हो जावा नी, तो तीनूं जानवर हो जावा मैडम जी। तो म्हारे सोरा याद हो जावा मैडम जी। हाँ, और तो ही कोनी। चलो, थे को तो तीसरो भी जानवर ही सही। हाँ। तो बोलो म्हारे सागे, ग माने गधा। ग माने गधा। ये है घ। घ मानी घड़ा। घ मानी घड़ा। ओ है ड़। ड़ खाली। ड़ खाली। मैडम जी। मैडम जी, एक बात पूछणी मैडम जी। हाँ, पूछो। ओ अड़े खाली क्यूंकर है मैडम जी? भर कोनी सके के? नहीं, ओ ड़ कोनी भर सके, क्योंकि ड़ ऊं कोई भी शब्द शुरू कोनी होवे। ई खातिर ओ ड़ खाली रेवे। हाँ, एक बात तो मेरे ध्यान में है मैडम जी। कौन सी? ड़ग। ड़ग? हाँ मैडम जी, ओ दोलियो है नी मैडम जी, एक बार घोड़ती पर सामान घालो, तो घोड़ती मारी लात मैडम जी, लात लागी दोलिया के गुद्दी मैडम जी। तो दोलिया ने ओ तो नाम आयो कोनी के रग तोड़ दी, रग तोड़ दी। तो दोलियो बोल्यो, अरे ड़ग तोड़ दी रे, ड़ग तोड़ दी। तो मैडम जी थे, अड़े मानी थे कर दो घोड़ती की लात। अरे रहण दे काशी, इल्ले पासे घ मानी घड़ियो भरियो पड़ियो है। जे घोड़ती लात मार दी नी तो घड़ियो फूट जागो, ओ तेरो घ है नी खाली रह जागो। अरे वाह काशी, आखिर थे इण ड़ ने भर ही दियो। मैडम जी, अटकड़ा काम तो काशी सदा ही काढे। मैडम जी, एक बात और पूछणी मैडम जी। हाँ, हाँ, काशी, पूछो। मैडम जी, मैं तो आ पूछां हो के पढ़ाई में धनुष धनास भी आया करे के मैडम जी? धनुष? शायद ध मानी धनुष पूछे दिखे। हाँ, हाँ, धनुष भी आवे है, 4-5 दिन में आ जागो। आज थे जाओ, काल फेर आईजो। राम राम। राम राम। देख भाई शेर सिंह। हाँ भाई जी। मैं 7-8 दिन में पाछो आ जाऊंगो। जी। तू धंधे को पूरो ध्यान राखे। ठीक भाई जी। और या गांव का लोगां ने पूरी तरह सूं अपणी मुट्ठी में करना है। ठीक भाई जी। दिन की उठे नी तो या ही केवे कि दशरथ वाली दारू लाओ, दशरथ वाली दारू लाओ। जी भाई जी। चाहे इणरे वास्ते अपणे एक बोतल के साथ एक पवो फ्री देणो पड़ जाए। थे चिंता ना करो भाई जी, मैं सब संभाल लूंगो। चलो ठीक है। प्रेमा, बैग लेके आ। और हाँ शेर सिंह। हाँ भाई जी। एक बात को ध्यान राखी। जी। कि जद ताई मैं पाछो नी आऊं, थे लोग किणी तरह रो पंगो नी लेवोगा। ठीक है भाई जी। चाल रामचंद्र। के आग लाग गी तेरे कंठां के? के ठा क्यां की बास आवे? उन्ने दिखा। तमाखू मिला राखी है इमें। के? तमाखू कुण मिलाई इमें? के केवो? अरे तमाखू कुण मिलाई इमें? के बेरो? के बेरो? ए टींगरा मिलाई होगी। अरे टींगरो, ओ छोरो। ए आवां दादा। के का दादा? इमें तमाखू कुण मिलाई रे? एने बुधिया कयो मिलाने की दादा। दादा, बुधिया कयो मिलाने की। स्कूल क्यों कोनी गया आज? दिन का लाग्या खेलने बारे। मैं कोनी जावां स्कूल, जांता ही मास्टर धनुष का पीसा मांगे। अरे राजिया, मेरे नसवार के डब्बा में तू मिलाई तंबाकू? तो के इम्तान ले आंगो, मिला दी तो मिला दी। के मिला दी बाबा? अरे के मिला दी, ये टींगरी स्कूल तो जा कोनी, सारे दिन घरां कोई न कोई कुचमादी करे। स्कूल क्यों कोनी गया रे? अरे तो स्कूल के जा, जाता ही वे मास्टर भी धनुषड़ा पीसा मांगे। हैं, धनुषड़ा पीसा तो बंदोबस्त करनो ही पड़ेगो बाबा। आज तो आपां मैडम ने पूछी के पढ़ाई में धनुषड़ो तो आवे। हाँ। अरे 4-5 दिनां में मैडम कन भी आ जागो। अरे तो फिर भाई पीसड़ा तो तू यां करे, सरपंच कने भलाई बेरो पाड़ ले। सरपंच कन कोनी बाबा, है तो हेटड़ी चार वेचांगा नी, जद ये धनुषड़े का पीसा दे जागा, इयां दे जा कोनी नी। होवे जियां देख ले भाई, तेरे समझ में आवे जियां कर ले। सुनो। बे थारी मैडम ने कह दियो कि बी धनुष ने भी साम के राखे। एक ने तो औलाद तोड़ी और दूसरा ने थे कठई। रहण दे। के रहण दे? साची कहूँ मैं। के कह साची? जठे एक धनुष का पीसा दे जागा नी, बठे दूसरा का ही दे जागा। दो हेटड़ी फालतू बेच लेंगा। तू चाल, रोटी घाल। हाँ, दे दियो भलाई। आजा। रुपया ऊपर पड़े। ले पकड़। मैं गाम में जाके आऊं, बेरो पाड़ के आऊं, कोटा री चीनी आ रही है कोनी। के कयो? अरे मैं गाम में जाके बेरो पाड़ के आऊं, कोटा री चीनी आ रही है कोनी। कुण आ रही है? तेरी माँ आ रही है, बीने लेण जाऊं। कुण आ रही है? बैरी नाऊं तो गूंगी होवा रे तो ठीक रहवा रे। पूरा दिन बरड़ावे। झगड़ो तो कोनी पड़तो। कळज के पड़े, बोल ले। राजा जनक रे दरबार रे मांय सीता रे ब्याव रो स्वयंवर राख्यो गयो। बड़ा बड़ा राजा महाराजा बड़ो जोर लगायो, पण धनुष बहुत भारी हो बेटा। और जियां ही रामचंद्र धनुष तोड़ियो, सीता वींके गले में माला घाल दी। गुरुजी, धनुष रामचंद्र तोड़ियो? हाँ बेटा, धनुष रामचंद्र ही तोड़ियो। छोटा मोटा के बस की बात थोड़ी। तो पंडित जी। हाँ जी। एक बार दोबारा बताओ तो, धनुष कुण तोड़ियो? रामचंद्र तोड़ियो। अर बा माला मूला? सीता घाली, और कुण? तो एक काम रामचंद्र का है। बात तो थारी सही है नी? हाँ भाई, आ बात सही है। रामचंद्र धनुष तोड़ियो, सीता माला घाली। ठीक है पंडित जी, राम राम। राम राम। आई बात समझ में? माँ, ए माँ, आंगा छोरा तोड़े, ए माँ, स्कूल में धनुष। अरे चालां के काशी? तू चालणे छोड़ यार, पहले आ बता मैं तेरो के बुरो कर्यो आज ताई? अरे के बात है काशी, बावली बावली बातां कूकर करे है? बावली बावली बातां छोड़, हैं, तने घर की ज्यूं समझ्यो, कदी दूध ने नट्या नी, लासी ने नट्या नी, हैं, अर मैं लिफाफी का ए काम। अरे इसो के कर दियो तेरी भाभी, बताओ तो शुरू। कोई बताणा री बात हो तो बताऊं, हैं, 40 साल की हो रही है, शर्म आणी चाहिए मने। अरे के कर दियो, बता तो शुरू। तू घरे जाके पूछ ली नी, मैं क्यों कंगई घर पड़ाऊं? घर पड़ाऊं? रामचंद्र, ओ रामचंद्र, रामचंद्र। कुण है भाई? रामचंद्र। हाँ। दादा, कुण है भाई? दादा, मैं काशी हूँ। आ बात ठीक कोनी है मेरे काके दशरथ की, बे रामचंद्र की तो तोड़ा फोड़ी करे बे और भुगतूं मैं। बेटा, मैं तो घणो समझाऊं। अरे क्यों बूढ़ा बारा में भागीरथ को नाम माटी में मिलाओ? नहीं तो दशरथियो माने, नहीं ओ रामचंद्रियो। अरे मेरे बाबली तो कुआ के माई पड़ो। मने के करणो? मने कितो जीवणा है बेटा। तू किंगो है लाडी? तने पिछाणियो नहीं बेटा। मैं तो मोमन रो काशी हूँ दादा। मोमन? कुण से मोमन को है बेटा? ए सही राम रो मोमन है। बड़ो भलो आदमी हो बेटा। मने केवतो के भागीरथ, पूत सपूत तो क्यों धन सींचे, ए पूत कपूत तो क्यों धन सींचे। पण बेटा सही राम इण बात ने समझतो हो, पर मैं नी पिछाणियो बेटा, मैं नी पिछाणियो। कबीरदास जी सदाई साची कहता। मैं बेटा चालूं दादा। अरे। अरे रोक, रोक, रोक। आज और ठेकियां। आ, आ, आ। अरे ओ बेडारा, बोलियो कोनी? तने कित्ती बारी कह दियो कि मैं भेड़ां हूँ कोनी, भेड़ां हूँ कोनी, मैं हूँ मोमन को। आगी के बात समझ में? अरे रही बात भेड़ चराणी सीखणी है नी, तो मैं हागीरा पर आज ही बता दियो कि भेड़ कियां चराई करे। अरे कौन है रे? अरे क्यों लड़ो? ते भीतर चलो। अरे भीतर? ठीक है, लड़िया ना करो। इन्हें कई चल। तू बुलायो है? देख लूंगा इन्हें बेडारे ने। चल। बोलिया सरदार बिराई।